ए धरती के यह नियम हो जौन फरेला उझरेला जौन बरेला बुताला जे जन्म लेला मरेला। अंतर इतने में समय के बाद में बाबूजी ए बरहाई लाइट बुतवावल जाई त बाउर लागी सबेर होई ना बुतवाई तब बाउर लागी जे कावना के डीजल है का अरे कौना के हो उचित समय पर मृत होला लइका भइला से बेसी खुशी होला जे तेरे आज हमने कबाने हां एगो बहुत महान साहित्यकार के वाक्य हो अमरता जीवन का हास विसर्जन है परम प्रकाश। जन्म यदि उत्सव है तो मृत महोत्सव है। आम टिकोरा पर झड़ जाला गाछ का मलिकार का बड़ा दुख होला। उहे आम जब पाक जाला मलिकार नौकर का हाथ में लौंची धरा के पहले चढ़ जो एकरा मैं डढ़िया में कुसिया फंसा के हिला के गिरा दे ओ में आनंद होला। हर फरला से झरला औरी आ बरला वो बुताला धर्मशाला दुनिया एगो जबेल रे एगो धर्मशाला राजा हरिश्चंद्र जी गिरी गई दिन के कर वही चालन में आटा चालल जाला बेसन झराला वही में सती चालल जाला मैदा चालल जाला आ जहिया हो चालन के किस्मत साथ छोड़ दी वही में ले ले करम जानी बालू झाड़ दी जा लगवा भूजा भूजे भाई समय समय के बाद